बाबा। एक बात मांडूं कन। बात? हाँ। का बात करी? हाँ। ले मूं तने एक बात हंभळाऊं जूनी पुराणी। अरे। तो होंबळ। हाँ। एक हेठ हता। एक गाम रे में एक हेठ हता। हाँ। तो वे कांई करता के वियाजू पैया देता मनकों ने। हाँ। जैसे कनी कोई काम अड़ियोड़ो वेतो, हाँ। वणा ने वियाजू पैया देता। हाँ। जको वे केड़ा ईमानदार हता हेठ। अब दे तो इनकने पाड़े पैया मोगवा जाता नी। जन्ने पाड़ी हाथ में आवता वे हाथी देवा आवता, आपरे वियाज हमोती देन जाता। हाँ। वे हेठ है जको आखा गोम रे में वो वियाज हमूला पैया देता जको बे ठग आया गोम रे में। बे ठग आया जो बे ठगों ने ठा पड़ियो। हाँ। के अण गोम रे में एक हेठ है। हेठ है जको वो हेंगों ने उधारा दिए पैया। हाँ। वो जको आपी के भाई, भाई हालो। हालो जको हेठ ने ठगीन के पैया लेन परा आवो। हाँ। तो के हालो। अमे वे बे भाई रवाने हुआ बठा ती। बे ठग आया सीधा वण हेठ रे घरे। हाँ। हेठ रे घरे आया ने हेठा ने की राम राम है, के भाई राम राम है, आवो बो हेठा। बठे भरे मनक आया था, वे पैया उधारा लेवा जको वणा ने निपटाया। वणा ने पैया देन मेलिया ने पछे बे भाइयों ने वणा ने पूछियो ठगों ने। हाँ। के थे भाई कीकर आया? तो के हेठ जी, मैं आया तो हो के वियाजूना पैया लेवा आया। हाँ। मारे उधारा पैया सोईजे। के उधारा पैया सोईजे? के हो सोईजे। के थोरे काव करणो? एक भाई बोलियो के मारे के घणो के मुसीबत में हो मैं, काव केंद्र मारे सोईजे है, मैं थोरे के पैया पासा परा दियो वियाज हमूला। इयो को वियाज हमूती दियो रखाऊं। तो के भाई ठीक है, थे मन पासा कदे दियो? इयो को पहला तो। तो के बास इयो है हेठो, के पैया तो मैं कई करी जाए सको। अण जन्म में नी थोरा दियो तो धकला भव में परा दियो। मतलब धकला जन्म में परा दियो थोरा पैया। हाँ। इयो को, तो के धकला जन्म में दियो रा मारा पैया खाऊं। तो भाई ठीक है। हेठे है जको मैं ती लाई 2000 रुपया लेन आया, के थारे 2000 सुईजे, के मारे 2000 सुईजे। लाविन दीधा 2000 रुपया। ने डायरी रे में है जको वणा नाम ती खातो मोड़ियो। खातो मोड़े ने खाता में लखिया के भाई 2000 रुपया अणा ने दीधा है वियाजूना। जको ए धकला जन्म रे में पासा दई। इयो लखियो। अमे वे बे हेठ है, बे ठग है, जको अमे हेठों ने ठगीन वे पैया लीन गिया परा। हाँ। अमे बे ठग मन में राजी। मन में राजी के भाई हेठों ने ठगीन मैं पैया लीधा। हेठों ने पूछियो, हेठों ने के थे अण बे ठगों ने थे इयो कीकर दीधा पैया? हाँ। आए, थने ठा तो के ठग है, तो थे 2000 रुपया अणा ने दीधा। ने वियाजूना तो दीधा, दीधा, पण मैं डायरी में थे लखियो के धकला भव में दिए पासा। हाँ। मैं धकला भव कदे आवणो रियो ने कदे आपरा पैया पासा देणा रियो। आए, ये तो को आपे मनकों ने देवा जो जरे तो आपे आप बर्बाद परा भो। हाँ। हेठ कियो हेठोणी ने तो टेंशन मती कर। मैं एक कान बजी हूँ तो लखिया है। ने मारे मन री मने ठा है। थे खाली बाळो उबा उबा। थने हाथी ठा परो पड़े, हेठोणी ने कियो। हाँ। इयो को, तो के ठीक है। अमे यो करन दे बे ठग है जको आया रा कठी फरता फरता एक अलग गोम रे में। अलग गोम रे में आया जको ठगों रे पाए 2000 रुपया। 2000 रुपया में बे आया जको काबू का दन परो आदमी। अबे दन आदमी हमें जाए कठे? जाए कठे, जरा एक कन्ने एक बूढ़ो डोकरो रहतो गोम रे में। हाँ। वण डोकरा रे जाइन दरवाजो खटखटाइयो। डोकरो बारे आइयो, बोलो, भाई, काव कोम? तो के बा, मोरे, मैं अलगाती आया, कठे देसावरती। ने मोरे है जको के रात रहणो। के रात रहणो हो। तो को मोने के थारे घरे कोई रेवा ने वे, हुवा ने वे तो मोसो दोरो। जको मैं अठे बारिश परा हुवो। ने हवार ने मोरे परा जो बे भाई। अरे। वे बे ठगे कियो। वण डोकरे कियो, दिकरा कोई कोनी। रो परा आज की रात अठीस। थाने भूख लगी वे, थारे बाटी खाणी वे तो के मूं बाटी लावूं। ठगे कियो, का मारे बाटी तो नी खाणी, मारे तो खाली हुवणो। अबे वण डोकरे मोसो दीधो ने ओढ़वा ने दीधा गोदड़ा। अमे बे वे भाई, बे ठग बारे आवे ने वठे हुता। अरे। अमे हुता आधी रात हुई ने बे भाई वरे कोई बातों करे। बे भाई बातों करे जको एड़ी बातों करे, कोई दुख री बात करे। दुख री बात करे जको एक ठग जागू, ठग जागू बाळे। आई बे मनक अठे कोण बोले? अठे नठे बाळियो कोई देखीजे नी। देखीजे नी जणे बीजोड़े ठग ने जगाइयो। बीजोड़े ठग ने जगाई, उबो वे रे, अठे कोई मनक बोले रिया है। न के भाई मनक कोण बोले अठे? डोकरो बात जको वे तो कहना घर में जाइन हुता। अठे बारे तो कोई नेड़ी फेर में मनक देखीजे तो नी। बोले कोण? तो के काव ठा। इयो करन बाळियो हावळ जे तो बे खोदा बोले उबा उबा। बे खोदा करना वण डोकरा रा। जने घरे रात रिया के वणना बे खोदा जको वे बे आपस में बातों करे। बे भाई खुद आपस में बातों करे जको एड़ी बात करे। एक खोदियो बोलियो कि हमारे भाई म्हारे काव केनी रे उम्र पूरी हुई। इयो हो। तो के भाई थारी उम्र पूरी क्यों हुई? तो के भाई म्हारे हवार कर्ज है जको हैंग वो माथे कोई ब्याज सड़ियोड़ो है, उधारो लीधोड़ो है, उधारो हवारे म्हारे पूरो हुई। बीजोड़ो खोदियो बोलियो, बीजोड़ो इयो बोलियो कि म्हारी के हवारे उधारो लीधोड़ो पूरो हुई। इयो को। तो के थारे उधारो लीधोड़ो पूरो कीकर हुई? अबे बे खुदा बातों करे जो बे ठग होबले। वो बीजोड़ो खोदियो पूछियो कि थारे उधारो लीधोड़ो हावळ आ पूरो कीकर हुई? ने थे काऊं उधारो लीधो तो? तो के डोकरो है के, के हो। अन डोकरा रे खंदा थी मैं धकला भाव रे मैं 200 रुपया उधारा लीधा था। हाँ। 200 रुपया उधारा लीधा था, जको मैं के वे पूरा नी कीधा। अन डोकरा रा मैं पैया पासा नी दीधा। अण जन्म में है जको मैं खोदो बणी। अन डोकरा रे धके हळ खड़े खड़े, ने वे 200 रुपया मैं पूरा कीधा। हाँ। अबे वे 200 रुपया म्हारा पूरा हुआ, जरा म्हारी में उम्र हुई पूरी, ने हवारे मूं परो मरूं। इयो को। तो बीजोड़ो मरवा वाला खोदिये, बीजोड़ो खोदिये ने पूछियो, तो के थे काऊं उधारो लीधोड़ो तो, ने थारी हवारे पूरा कीकर हुई? तो के मैं ही अण डोकरा रे पाड़ा थी रुपया लीधा था 200। ठीक है? अण डोकरा रे पाड़ा थी मैं रुपया 200 लीधा था उधारा। अन एक वरे आदमी पाड़ा थी मैं रुपया लीधा था 500। इयो को। के थे 500 लीधा था को। अरे, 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 तो के थारे 200 रुपया उधारा लीधोड़ा भी पूरा नी हुआ। हवारे पूरा हुई, ने 500 रुपया थारे कदी पूरा हुई रे? तू तो हळ खड़े खड़े पर मरी। तो के भाई मैं मरूं जको तो म्हारे में कई हार आवे। भाई म्हारा 500 रुपया लीधोड़ा वे उधारा जको वे तो मने पूरा करना ही सी। हाँ। तो के थारे 200 रुपया उधारा लीधोड़ा अटा थी थारा कीकर हुई? तो के हवारे थू तो परो मरी। के हो। अन डोकरे है जको रुपया लीधोड़ा कन्ने पाड़ा थी 500 उधारा। मोटा हेठ पाड़ा थी। इयो को। जको वो हवारे आवी डोकरा रे पाड़े पैया लेवा। पैया लेवा आवी को। डोकरा रे पाड़े तो पैया है नी। तो वो हेठ है जको मने धके घाले लीन जाई। इयो को। ओ हो हो। अबे हवार हुई, अबे बई ठगे है जको वे बात होबली। बई बात होबली, बई हमें मन में डरपे। ओहो, अरे 200 रुपया उधारा लीधा जको अण जन्म रे बे अतरो दुख देखे न पूरा कीधा है। आए? पण बे खुद आपस में बातों करते करते कियो, आपे तो 200-200 रुपया उधारा लीधा न 500 रुपया उधारा लीधा। हाँ। आपरे तो खैर कोई नी, आपे पूरा कीधा परा। अरे। अन डोकरा रे घरे बे मेहमान आया है। तो बे है ठग। वणे कोई मोटा हेठ रे पाड़ा थी 2000 रुपया उधारा लीधा है। हाँ। वे 2000 रुपया धकला जन्म में कीकर पूरा करी? ने बे ठग भड़कोणा। ओहो, अबे बे ठग भड़कोणा। हाँ। भड़कोणा ने अबे हमें हूँ रात रो ऊंगी आवे नी। हाँ। अबे बे खुद री बातों होबली जको। हाँ। बे खुद री बातों होबली, वणे बे ठगे जको हमें रात रो ऊंग नी आवे। अरे। अबे बे ठगे मन में विचार कीधो। आपरे धकला भव में पैया पासा नी देणा, अण जन्म में पासा देणा। हमें हेठा रे पाए हवार ना बेगा जाओ। हेठा रा है जको 2000 रुपया ब्याज हमूती दियो परा। तो आपरे है जको ब्याज चुकतो परो भाई, न उधारो ही पूरो परो भाई। हाँ। तो धकला भव में खोदियो वणे हळ नी खड़नो पड़े हेठा धके। हाँ। हेठा धके के गधो बणे के काम नी करनो पड़े। हाँ। इयो को। अबे हवार हुई। हाँ। हवार हुई ने उठे ने भाळियो जे तो हांसी लो वो खोदियो मुओ। हाँ। 200 रुपया उधारा लीधोड़ा था वणना पूरा हुआ, ने वो खोदियो मुओ। एक खोदो जीवतो। डोकरो रोवे बैठो बैठो, भाई मारो खोदो मुओ। जतरे तो वो डोकरे जने पाड़ा 500 रुपया उधारा लीधा था। जतरे वो ही हेठ वटे आयो। डोकरा की ला भाई मारा 500 रुपया। डोकरे की मारे पाड़े है कोनी, मारे हमेशा एक खोदो मुओ है। मूं थारा 500 रुपया परा दूं। कि ना भाई, मूं रोज रोज आवे आवे ने जाऊं, थू मारा 500 रुपया देतो नी, करतो नी। मूं थारो खोदो लेन जाऊं। अबे वो जीवतो खोदो तो बन्ने लेन गयो बीजोड़ा ने। जरा वणे बे ठगे देखी को हो, राते बात कीधी जको और जको हुई। हाँ। अबे बेटा बे ठग उपड़िया। हाँ। उपड़िया ताटकिया बेटा जाया सीधा पासा हेठो रे घरे। हाँ। जन्ने पाड़ो रुपया 2000 उधारा लीधा था। हाँ। वणो रे पाड़े आया। वणो ने हेठा ने कियो, हेठा को, लो थारा 2000 रुपया पासा। तो के कियो भाई, मारा 2000 रुपया पासा कियो दी? हाँ। तो के हेठो इयो इस कियो कि मारे नी सोईता थारा 2000 रुपया। तो के भाई देख भाई, डायरी में लखियोड़ो है कि धकला जन्म रे में 2000 रुपया पासा लूं मूं। अण जन्म में मूं पासा नी लूं मूं, मारो वादो कीधोड़ो जको मूं नी तोड़ूं। हाँ। अबे बे सोर है जो बे ठग है जको बे हेठों रे धके रोया। विलाप कीधा, पोतिया उतारे सरणां मेलिया, पण हेठ नी मोनिया। अबे बे ठग है जो वठा निराश वे, कांई के जी, उदास वेन गया। उदास वेन गया। अबे यो करता करता फरता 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 एक जंगल रे में जाय पहुंचिया। जंगल रे में जाय पहुंचिया, जरे जंगल रे में एक साधु महात्मा कोई तपस्या करे। अबे बे ठग बठे आया साधु महात्मा रे पाड़े। हाँ। साधु महात्मा रे पाड़े आया जरा अबे बोले बोले बैठा। अबे साधु महात्मा ने परा जगावे तपस्या रे मेंती तो हराप परो दी। देखो आपरे जगावणा तो नी। बैठा ने जदे थोड़ी जेज हुई, महाराज आपरी आंखों खोली। आंखों खोली के भाई बेटा थे घणा अळगा रा आयोड़ा हो। थाने भूख बीजी तो लागी भाई, थे हो कुण? तो के वणा रो नाम बताई, मारो फलाणो फलाणो नाम है, मैं फलाणो फलाणो गाम ती आया हो। हाँ। तो के बेटा थाने भूख लागी है? के हाँ, लागी तो है। पास कमंडल में ती पाणी पाइयो। अन रात रा जाइन वणा जंगल में ती फल फ्रूट होजीन लावीन दीधा वणा ने। फल खवड़ाया। अन भैया वठे हुवड़ाया। तो हुवे तो ने ऊंग नी आवे। तो बापसी पूछी, बेटा थाने हुवता ने ऊंग क्यों कोनी आवती? हाँ। तो के बापसी मारे मन में एक टेंशन है। के केड़ो टेंशन? के मैं हेठां पाड़ां ती रुपया 2000 उंदरा लीधा। हाँ। ने धकला जन्म में ऐसा के मैं 2000 मने गधो बणे ने हेठां रे धके काम करे ने 2000 रुपया पूरा करणा है। हाँ। इयो को। तो के हमें थारे मन में कांई है? तो के बापसी मारे 2000 रुपया अण जन्म में हेठां ने पासा देणा है। तो के थे दिए तो दियो कन तो? तो के हेठ लेता नी, तो लेता नी को, तो के हमें कीकर करो? तो के बापसी थे मने कोई मार्ग बतावता बन, तो के थां ती मोटो भगवान ही नी। तो के भाई इयो है, थे अठा हवार ना वेगा ऊबा वेन परा जाजो, अठे फलाणी फलाणी जगह एक गोम आयोड़ो। वण गोम रे में जातो ही थाने है जको हेठां ने पइया पासा कीकर देणा है, वो थारे दिमाग में हाथी आवी। इयो को। हमें बे ठग हवार ना उठिया। होज रा हुता हवार ना उठिया। उठा वेन भाळी जे साधु महात्मा तो वठे है ही नी। वे तो के अलोप वे गया। हमें बे ठग वठा ती वेगा उठा वेन रवाने हुआ, सीधा आया वण गोम रे में, वण बापसी कियो तो वण गोम रे में। हाँ। वण गोम रे में आवेन भाळी जी, वण गोम रे में काळ पड़ियोड़ो। काळ एड़ो पड़ियोड़ो के पाणी री एक सोट देखवा नी। हाँ। मनख जाए जको ठेठ अळगाती अळगाती पाणी लावे बापड़ा, वण गोम रे में पाणी री समस्या। हाँ। हमें वण बीजड़े बे ठगों रे मन में दिमाग लागो। हाँ। दिमाग लागो के हमें हेठां रा पइया पूरा करणा। हाँ। हमें बे ठग ढूका जको खोदियो वेरो। वेरो खोदियो तो वेरा रे में 2000 रुपया घालीन वो वेरो कराइयो। 2000 2100 लगा। कतरा? 2100। 2100 में वेरो तैयार कराइयो। हेठां पाड़ां ती रुपया 2000 लीधा था उंदरा। 2100 देन वो वेरो तैयार कराइयो। वेरा रे में पाणी घणो ही, माथे साकड़ो लागोड़ो, बाल्टी पड़ी, आ हेत री, पाणी हींचन पीए बई, ने ऊबा। अबे बई मोटा मोटा दगरिया धोका हाथ में, जको धोका लेन वण वेरा रे ओले दोले फरे। ओले दोले फरे। हाँ। मनकों ने ठा पड़ी वण गोम रा ने के भाई अठे वेरो खोदियो है, पाणी हुए। हमें हड़ो हड़ हैंग मनक ले ले गोणिया वठे आया। वठे आया तो बई ठग वठे पाणी भरवा नी दिए। बई मनक बोलिया गोम रा, बापसी मने पाणी भरवा दियो कनी? आए मने पाणी भरवा दो कनी? पाणी नी, थे नी भरवा दो तो मैं ठेठ अळगाती लावां पाणी। थे को तो मैं थाने पइया परा दियो, बीजे मने पाणी भरवा दियो। मारे गोम रे में पाणी आज वेरो खोदियो, मने घणी खुशी है। थे अतरी मेहनत करन मारे वास्ते वेरो खोदाई, मने घणी खुशी हुई। थे को तो मैं थाने पइया परा दियो, बीजे मने पाणी भरवा दियो। गोम रे कियो। हाँ। बे ठग बोलिया, मैं थाने पाणी भरवा दियो कोनी। के कियो? के फलाणा फलाणा गोम रा हेठां हेठ है। ओ वेरो वण हेठां रो है। वे हेठ कहता वे तो मैं थाने भरवा परो दियो, नी तो नी भरवा दियो। इयो को। तो के हमें कीकर करो? तो गोम रा ने की जो वण हेठां पाड़े। अबे है गोम रा भेळा वेन आया सीधा, वण 2000 रुपया लीधा था वण हेठां पाड़ां ती। हाँ। सीधा वण हेठां रे घरे आया। अरे। अबे हेठां रे पाड़े आवे ने हेठां रे धके है गोम रे हाथ जोड़ी, हेठां मने पाणी भरवा देता कोनी थारे बे आदमी। हेठ मन में विचार कीधो, मारा बे आदमी थारे गोम रे में वेरो, मारो वेरो तो है कोनी। तो के ना, वेरो थारो है ने बे आदमी मने पाणी भरवा देता कोनी। मारे गोम रे में पाणी री समस्या है, जको मने पाणी नी भरवा देता बे। हाँ। तो के भाई वो मारो वेरो है नी, वे आदमी भी मारा है कोनी। ना के हेठां थे हालो बठे। हमें मोड़ोड़ी हेठां ने घालिया धके जको ले आया बठे। अरे। वणों रे गोम रे में। हाँ। गोम रे में आवते ही देखे हेठ ने हेठोणी, देखे यार वे आदमी तो बे हागे ही सी। जणे 2000 रुपया उधारा लीधा था, हेठोणी की वे बे हागे आदमी तो। तो के वे आदमी तो हागे, आ जणे का समस्या खड़ी कीधी है बई, हैं? ओ कां ड्रामो लगावीन राखी। हाँ। अबे आया हेठ बठे, हेठ पूछियो है वणा ने, का कहनी रे ठगों ने, कि भाई, ओ कां मामलो है रे? हाँ। हैं? ओ वेरो मारो नी, थे बे आदमी मारा नी, ओ थे काऊ मामलो लगावीन राखी उठे? अरे। मारी बेइज्जती क्यों करो रे भाई? तो के हेठां, म्हे बेइज्जती थोरी नी करता। तो ओ वेरो आपरो ही से। हेठ बोले, मारो वेरो कोनी। ओहो, के थारे पाड़ो मैं 2000 रुपया उधारा लाया था के, पण 2000 रो मैं वेरो खोदायो। ठीक है, वे पइया थोरा आता तो वेरो थोरो है। एक हरू थे परो कहता वन के वेरो थोरो है, तो मैं मनकों ने पाणी भरवा परो दियो, अंदर मैं भरवा दियो कोनी। तो भाई हेठ बोलिए, भाई पाणी भरवा दे के मती दे, भाई वेरो मारो है कोनी, न मो मारे आ दूं नी, ना दूं नी। तो बे ठग बोलिए, तो के ठीक है हेठो, थे आ मती दीजो, ना ई मती दीजो। मैं अठे पाणी भरवा दो कोनी, भली गोम रा भली तरे मरता मरता मरे। हाँ। गोम रा अठा रा मनक मरी तरे मरता, जरा पाप लागी। हाँ। हेठो थाने। मैं तो खाली हवे धगला जन्म में गधो बणीन खाली थारा 2000 रुपया पूरा करो। ने थे आखा गोम रो पाप थे कटे पूरो करवा जो। हेठो ने कियो। ने हेठ भाई थोड़ा ज्ञानी हता, हेठ दिमाग लगायो, हो, आई बात तो हासी। जरा हेठे कियो भाई थे जीता ने मु हारियो। ओ वेरो है मारो, ने मैं मनकों ने पाणी भरवा दे। जरा है जको बड़ा रा 2000 रुपया पूरा हुआ, आपरो कर्ज पूरो वियो, उधारा लीधोड़ा था जको पूरा हुआ, अन गोम रे जको पाणी भरियो, हेठों नी धन्यवाद दीधा, अन ठगों नी धन्यवाद दीधा, भाई हेठ ठग गया आपरे घरे। ठगे भाई शपथ लीधी, कने ठगो कोनी, कने पइया नी खो। तो धन्यवाद सा, आ बात अच्छी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। और मारो इरादो आपरी भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है, और हमारा ये सपोर्ट करजो। मारो काम है थाने हंसावना, थे हंसता रहीजो। और कने उधारा लीधोड़े वे तो पासा परा दीजियो, नितर धगला भमे पूरा करना पड़े। धन्यवाद सा।